हो गे, उती के घास नींदे म सब फेंका गे वो। हाँ। बैठ तो जी। सबसे पहले एक बात बता। हाँ? वादा कर। ए दे। वादा करेस ना? हाँ। अब देख, वादा करके मुकरना मत भाई। हाँ। ये अभी का आत हे, तीजा पोरा के सीजन आत हे। हाँ। तोला मइके वइके नहीं जाना है। काबर? अरे, मैं बोलत हों ना, नहीं जाना है, मतलब नहीं जाना है। काबर? अरे दादा, घर में कोई काम काज करइया धरइया नहीं है। अब बारी बखरी ल बढ़िया साफ सफाई कर दे हन, साग भाजी बोए टोरे के दिन बादर आ गे, ते चल देबे त मैं भुगत जाहूँ न पगली। देख, वादा करेस ना, नहीं मुकरों कहेस, ये सब चीज ले तोला करे लगही, बता दे हूँ। पर एक बात है। हाँ? जान नहीं देबे त सब काम ल तैं करबे। जान नहीं दूँ त सब काम ला मैं करबे। ठेठरी खुरमी ल तैं बनाबे। सब ल तैं करबे त बता। ठेठरी, खुरमी, बरा, भजिया साले मोला बनाय ल किथे, नी जाहूँ किथे त। उल्टा शॉपिंग भी करवाबे अउ कोरबा घुमाय भी लेगबे। चल ते जेन भी किबे ना, मैं मंजूर है। हाँ। पक्का वादा है? हाँ। पक्का? पक्का। ले चल घर तरफ जाबो अब। चल गा। रेंगत ढेंगत साले दिमाग खराब हो गे। कतेक दूर, हाँ, ये दा आगे। पाँव परत हूँ दाई। खुश रह, कोन अस बेटा, नहीं चिन्हत हँव। नहीं चिन्हत हस? नहीं चिन्हत हँव। अरे तोर बहू के भाई हूँ। हाँ। मैं है ना, तीजा लेगे बर ये दे आवत हूँ। हाँ। हाँ, अउ सब बढ़िया बढ़िया? बढ़िया बढ़िया, हम देखत हस हमर घर दुआर ला। हाँ दाई, अतिक जड़ घर दुआर दिखत हे, एकदम राचड़ वाचड़ बांस बल्ली लगा दे हो। अब नहीं बनत हे त का करी गा? घर दुआर ह बनावत नहीं हे। अच्छा, ऐसे बात हे का? त का होतिस? हाँ, सही बात हे। त का पेलत हे त ओखर जगह म मही राखत बइठे। अच्छा, अच्छा, ओहो, सही म गड़बड़ हे। कहाँ हे नोनी मन, कहाँ हे दाई? हमर बहिनी? अरे, अरे, अरे। खुश रह, खुश रह बहिनी, खुश रह, सब बढ़िया? हाँ, हाँ, हाँ। ले चल पानी वानी। ले जा तो दाई घर डहन ना। हाँ, हाँ। जा ना गा। हाँ। मटर, मटर, मटर करत हे। भाई के बात ला सुनिस तहाँ। घर दुआर ला देखे बर नहीं हे। घर परे हे। काय का कुछु नहीं कहत हँव, बने त कहत हँव, मटमटात हस। भाई हे आइस हे कहिके। अब घर दुआर ला देखत हस। गरुआ पेलत हे, बछरू पेलत हे, कपाट हस मही देवाय रहँव का ओ? चल भैया, चल, चल, चल। हाँ, हाँ, हाँ। कैसे चल देबे तैं हो? घर में मनखे नहीं हे। अपन मइके घर दुआर हे, मोर बेटी आए नहीं तो तैं जाए बर तड़तड़ी हो गे तो। आ जाही। चल भैया, चल, चल, चल। घर में नहीं हे। ले। अउ जबरदस्ती चल रही हे। चल, ये सुन ना नोनी। हाँ? तीजा लेगे बर तो तोला लेगत हूँ, लेकिन बेग बेग मन तो कहाँ हे लुगरा? नहीं लगे, फिर जाहूँ, फिर वो रोक लेही। ऐसे का? हाँ, चल। ले चल, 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 ले चल, ठीक है बहनी। चल, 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 चल। ले चल, चल। दाई, ए दे नोनी ला हँव तीजा। ले बातचीत करथन, घर में ला रहा जल्दी से। बने, बने वो। बने, बने बेटी, कितना हे वो? अब ना वो, ना बैग, ना झोला, ना कुछु, ना कहीं, कैसे ऐसे आ गे तो? अरे, मोर सास ला जानथस ना, कैसना बंद हे तेला। दादा। तेखर सेती मैं सोचे आगे, फिर जाहूँ ना, ओहा आए नहीं देही। समझथस ना बात ला, चला। भाई लोग, टेंशन लेने का नहीं, देने का। अरे यार, ढोल ढोल कहाँ है? पार्टी करते तेन हा वो, अब तो आप पहली पता करे दे। साले ला कहाँ है? हमू पार्टी मनाना जरूरी है। अरे यार, ढोल ढोल। ए, ढोल ढोल। अरे यार। अरे यार। जय सिया राम। जय सिया राम, जय सिया राम। का यार, हम पार्टी वार्टी कुछ मनाबो के नहीं मनाबो भाई? चला, चला यार, थोड़ा बैठ के गोठिया बता लेते हैं। अरे यार। चला बैठ। अरे पार्टी वार्टी कुछ हो जाए रे यार, का तैं हा वो। अरे दिमाग खराब मत कर भैया, मोर दिमाग खराब हो गे। ये साले तीजा पोरा काय आ जाथे, हैं? अब घर के साले डौकी ले नहीं भेजे हो तीजा, त मुंह कान ला फुलो के बैठे हवे, घर में खटिया में सोहे, अउ वो बहन ला तीजा लेवा के ला हूँ। हाँ। अब बहन ला तीजा लेवा के ला डरे हूँ। अब घर में सब बूता काम ला मोहिच ला, रांधना, गढ़ना, धोना, मांजना, गाय गरवा गोबर छेना, उठाना, फुटाना, हर काम ला मिहिच करत हों यार। अरे छोड़ यार, अइसे काम ला, त चल, चल पार्टी मनाबो। नहीं, मोला समय नहीं मिल पाए, समझे करे कर कोई बात ला यार। अरे दोस्त यार, मैं कहा आए बजे है यार, अरे, यहाँ? आजे चे कोई धरे बांधे हे ते में जे। यार, तो ले, अरे दादा, पार्टी कहिथस, आज बइठ जाबो, काली बइठ जाबो, परसों बइठ जाबो। अरे तीजा पोरा नाहकन दे, तहान कोई दिन बइठ जाबो। अगर मैं छोड़ के चल दूं ना, ते दाई मोर खटिया के हालत ला बिगाड़ दिही गा। अरे नहीं कुछ करे ने यार। अरे नहीं जमे भैया, ले ना, एकाध दिन आ जाहूं यार, समझे करे कर ना कोई बात ला। हाँ? नहीं जम सके ना। अरे जमाबो त तो जमही गा। वही तो तैं नहीं समझस ना, ये साले तीजा पोरा के माने में बर्बाद हो जाथे। अभी एक टन दूहूं। एक तो भेजे बर नहीं हे मइके तोला, कुछ बनाए बर भी नहीं हवय। बाप रे। अउ दरुहा भंगवा तीरन जाके दोस्ती करे हवय। अरे यार, कहूँ हम खसा जे मेरा ले। हाँ, हाँ, हाँ। हाँ, आवत हँव। हाँ, हाँ, हाँ। काय लेवाथे तेला बता। ओदे चूल्हा हे, हाँ। ए लकड़ी हे, हाँ। अउ ऊपर पिसान हे। हाँ। अउ जाके सब ला बना। अरे। नहीं तो तैं सो जइबे, तोर खटिया खड़ी कर दूँ। हाँ, हाँ, हाँ। चल ठीक हे, रोटी पीठा सब ला मैं बनात हूँ, हैं? मोला भेजबे नहीं करस अपन मइके। अरे हो गे नहीं यार, एक ठन बात के रिस ते बार बार ओपन करथस। ले तैं जा भैया, रोटी पीठा मैं बना देत हूँ। चल रे भगवान, का करों, का नहीं करों। ये साले डौकी नहीं भेजे हों तीजा, त मुँह कान ला फुलो हे, अउ मोर बहिनी ल तीजा लेवा के ला हों, त ये बना, वो बना कहिथे, नहीं बनाहूँ त वो लफड़ा हे। एका का चूल्हा चुकिया बारत हस रे? आय? का चूल्हा बारत हस? अरे, का कहिबे दाई, ये तीजा पोरा आथे ना, आय, मोर बर साले कलंक हो गे। का एसो मैं तीजा नहीं भेजे बहू ला, त मोला रांधे गढ़े ल कहिथे। शरम नहीं लगे रे, चूल्हा में आगी फूंकत हस। अब मैं का बताऊं दाई, नहीं भेजे हों, आजकल के स्थिति जानत हस। अरे दादा, कुछ जरूरी काम रहिस त नहीं भेजे हों। त चल रोटी रांध, पीठा रांध, तीजा पोरा के सब पकवान वकवान चल मैं भैया, बनात हूँ। ओ बनाही, कैसे नहीं बना? अरे नहीं बना दाई, बना देथों ना वो, चुप ना वो, जा अपन काम बूता ल करबे, मैं थोड़ा रोटी पीठा बना लेथों, हाँ? पूरा कोहरा ही कोहरा। तेल आगे, तेल आगे दादा। चल रोटी मन ला थोड़ा। बन गे। बन गे। अरे रुक ना दाई, तहूँ के लकर धकर करत हस। अरे 10-15 मिनट अउ समय लगही वो, बनात हूँ मैं। अरे जा, उठ, आन जा, उठ, आन जा, उठ जा। अरे रुक ना वो। अरे बेटा, भूखा हे मोर बेटी हा। त ले गिहा, वो कहाँ ले आए बिचारी, कुछ खाए नहीं हे। आहा। कैसे धरबे, कैसे धरबे? धरे तक नहीं ला। ए, लुगरा म धर, लुगरा म धर दाई। लुगरा म नहीं धरा। धर ले ना तू, उठा ले वो। ले, ले जा। आहा। ए दाई। ए, ले जा, दू ठन चाबली दे दे ले। कहाँ वो? नहीं हस का? बाई? ए बाई, सब साले काम में मोहिच ल करे पड़ जाथे, दिमाग खराब हो जाथे का। पारा बस्ती तहाँ ले घूम फिर के आ जात हूँ। अरे, अउ काय हो? काय? काय? ये दे रोटी बन गे कि कहत रहे हाँ। ठेठरी हे। दे ना भैया। हाँ, देत हों ना, देत हों ना, देत हों ना। चावल बन गे? नहीं। खुरमी बन गे? खीर बन गे? नहीं। हलवा बन गे? नहीं बन। पूरी बन गे? नहीं। कोन बनाही सब ला त? हाँ, सब ला बनावे लगे हो। नहीं करस काम ला। नहीं करा, मोर तीजा मनाय जाए नहीं सोच, मैं काहे करा? ले भगवान। बोले नहीं सब, नहीं जाबे त मैं बनाहूँ सब ला कहिके। ले चल ठीक हे, ले मैं बना देथों। जा काय बूता हे तेला तेहा करस, चाहे मत करस, चाहे खटिया पाती म सो, सब खीर पूड़ी ला मैं ही बना लेथों, आय? जा बना। हाँ, हाँ, ले चल, ठीक हे। त तैं नहीं करते काम? काय बर करव मैं? त भैया ल कराबे बेचारा अकेला। कैसे नहीं करही त? काहे करही? काय बर नहीं करही? मोला तो बोले नहीं समय मत जाबे त तीजा माने त मैं सब काम ला करूँगी, करा पर सब काम ला। तो समझना चाहिए तो ना। का समझा मैं हा? काम कर बने। काय बर करा मैं हा? तैं काबर नहीं करे? तोर भाव बाढ़ गे ना। हाँ, त कैसे नहीं बढ़ी त मत आ रहिते त। काहे नहीं आबो हमर मइके? ते तो अपन सास ला चपक के आए हस, अउ मोर सास तो मोही चपकत हवय। तो मोर मइके मैं काहे नहीं आहूँ? हाँ, आ जाबे। मटमटात मटमटात आ जाथस। मैं आहूँ चे। अरे, तुहर मन के काय खटापिटी चलत हे? देख रहे हैं। एला ना समझा एला। का होगे? ले ना ललवंतीन हस रे निपोर के, एकरे कारण ना मैं तोला ना तीजा पोरा नहीं भेजों। अरे काय काम बुता हे तेला बता ना। अरे मैं करे बर राजी हूँ। जा न कर ता। अरे हाँ, हाँ, मैं कर जा कर। हूँ। दाई, ए दाई वो। ओए। आ तो, ये दे रोटी पीठा मन सब बन गे हे, काम ह पूरा ओके हो गे हे। है ना दाई? त जा तो मैं आराम आराम करन देबे दाई। अरे हमन भात खाए जाथन परोसी घर। परोसी घर भात खाए जात हो? हाँ, सब बनाए हस ना? हाँ, हाँ। उर्मी ठेठरी। हाँ। सब ल देबे, सुरता करके खवैया हे तेला घर ल देखबे। हाँ दाई, हाँ। हमर आवत ले धो मांज देबे, बहू घला लेगत हन। हाँ, हाँ, चल ठीक हे दाई, हैं? ले जाओ, जाओ, जाओ। मर गेंव दादा, ये जतना के बाई जी ला, आय, ये पत्नी ला मैं तीजा पोरा नी भेजेंव। आज के काम बुता में तो मोर खटिया खड़ी निकल गे दादा। रोटी रांध, बहार, पानी ला, कथरी ल धो, चद्दर ल धो। ये भगवान, मोर तो हालत गंभीर हो गे दादा। का करों, का नहीं करों भगवान, मोर खटिया खड़ी हो गे दाई वो। जिमी कांदा ला कोड़वा के रांधबो, अम्मा, पोताय ले बने। सुन ना, ए मोर हाथ में का हे? कुछु खाई खजेना धरे होबे। एमा तोर बेटा हे, जेला मैं अपन वश में करके रखे हूँ, तैं ना छुड़ा नहीं सकस। मैं जानथंव, हाँ, गोठ ला। तैं ना 20 साल ले ओका पाल पोस के बड़ा किए, लेकिन हमन अभी अभी के आके मस्त मस्त साड़ी पहिन के, चटक लिपस्टिक लगा के अपन वश में मोर बेटा ह मोर रही ओ, तोर थोरे होही। ओ तोर रहिसे, अब हमारे, हाँ। मोरे। मोर बेटा ह मोर रही। रहिसे। कैसे रही रही? रहिसे, अब नहीं माने बात। मोर बेटा ह मोरे। चल ना, अभी मोरे, हम घूमे मोर जात हन। घूमे जात हन। मैं सब बात ला तोर जानथंव। हाँ। कहाँ जात हस रे? एती आ। काय धरे हस? मैं तोला नहीं बतांव। काबर नहीं बताबे? चाची, हम मत बताबे किसे। का जात ला? जेला। हाँ, तभे लान लान के बोजवावत हस, तेखर सेती मोटावत हे ढुंगरी ह। ए, कहाँ जात हस रे, कहाँ जात हस रे? ले, कोन टूरा ए दाई खुसर गे? कोन टूरा ए, कोन टूरा ए? ए दादा, कोन आता है? एही टूरा ए। कहाँ जात हस, कहाँ जात हस? कुकरी साग रांधे रहिसे, अउ एला तोला एती बर पता नहीं, हमन का का खात हन। हाँ, कैसे नहीं खा? तभे तो मोटावत हे। भी नहीं छोड़ा। ले ना, ले ना, ले ना, ले ना। दाई, कोन मार डरिस कुचरत ले? अउ डोकरी होही, ओला तो मैं बता दूँ। तैं मारे हस मोला, मैं सोए रहेंव त। हाँ? पिराए लगिस एक तो। काला मारे हंव तोला? मोला, रात रात के देखो, तैं हमला कुचरबे। कैसे नहीं कुचरहूँ? बने मारे मोर बेटा ला। रुक, रुक, तोला बताथंव मैं, तोर बेटा ला फोन करहूँ, अपन भाई ला बताथंव मैं। हाँ, बता दे। रुक, जरूर तोला मोर बेटा ला मोर बस कर डारे अपन। हेलो भैया। हाँ? जल्दी आ भाई, तीजो लकठिया गे हे। आज नहीं त काला, मोर दिमाग खराब हो गे हे, मैं कहीं नहीं रुकों इहाँ। आ त आ। हाँ त आ।